जय हिंद दोस्तों, आप लोग देख रहे हैं भोजपुरी सपोर्ट न्यूज। और अभी की बड़ी खबर, पवन सिंह के सॉन्ग आ रहा है भाई, एकदम गर्दा गर्दा मचाने। जिंदगी सॉन्ग एकदम तबाही बा। बाजू में देख लो भाई लोग, गाना के पोस्टर आयल बा। 15 तारीख को ये गाना आ जाई और टीजर आ गईल बा। भोजपुरी वायरल चैनल पर आ गईल बा भाई लोग। एकदम गर्दा टीजर बा, आ जाके आप लोग प्यार दी, दुलार दी। एकदम तबाही गाना बा भाई, एकदम तबाही। भोजपुरी हिंदी दोनों मिक्स में बा एकदम। और यूपी के गायकार बा एकदम, पहली बार पवन सिंह के साथ वो गावा था। एकदम तबाही चैनल, तबाही गाना बा, एकदम खतरनाक। सुन के ना दिल बाग बाग हो जाई भाई लोग। एकदम तबाही गाना बा, 15 तारीख को आवा था भोजपुरी वायरल चैनल पर। ठीक ना, जाके टीचर को प्यार दी, एकदम तबाही दी। आप लोग देख रहे हैं भोजपुरी सपोर्ट न्यूज। हमारा नाम फूल शेख है। और आप लोग को हमारा वीडियो पसंद आता है तो कमेंट करें, शेयर करें, लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को शेयर करें। जय हिंद।